मोबाइलबे तोरा भोजन करतौ। का होलो हो बाबूजी, तू हमेशा काला खिसियाइत रहा है। अरे कुंदनवा के बिहार पुलिस में नौकरी हो गई रे, तू दिन भर सुतले रे बही। हम पेड़ा बाटी है काल दी बहन चोत के कैसे नौकरी लग गई। तू कहीं ना नौकरिया लग तू रे, कमाइत कमाइत बेटी चोत गाड़ फटल है, खाली मोबाइल चलाबी थे। हमर ढोकरिया में नौकरिया है बाबूजी। हमर गोल अभी बहुत बड़का है बाबूजी। आई रे बेटी जो तू प्रधानमंत्री बनवाही रे, तो कितना बड़का गोल इसे हमरा से छुपल है। दिन भर तो सर मोबाइल चलाबित रहा है। हमरा भी समय चाहो बाबूजी, इतना जल्दी ना हो तो। हमर कमाई कमाई गाड़ फटल है, सारे के और समय चाहिए। आओ तोरा कितना समय चाहू रे बताओ। आओ कै बरस तक तोरा हम खियाबित रही बैठा के, नौकरिया ले लेते हैं तो तनी सुख मिलते ना हमरो रे। हमरा भी 2-3 साल समय चाहो बाबूजी। अब ऐसे ना हो तो तू सोची था ना इतना जल्दी करे के, ऐसे ना हो तो 2-3 साल कम से कम समय चाहो अभी हमरा। आओ कौची चाहो रे? हमरा समय गुजारे लगी तनी मनी रुपया चाहो बस। तेरी बेटी के चोदो खाली तोरा रुपया चाहो रे, कने गेलू बहन चो छिल बसवा देखी के ना बिना छिलल बांस कर देबौ। ऐसे जाइते तर बिना खर्चा कर ले कि हमर बेटा IPS officer बन जात, एको पैसा झाट खर्चा कर है ना वो। चल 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 तोर हो गेलो बिहार पुलिस में नौकरी कर, चल खेती कर हर जो तब तू चल। अपने तो जिंदगी में तू कुछ कहला ना, आ तोरे नहीं हमू दांत चार के मरना जीत है। का होलो चाचा, कहला किसियाल है? हम तोरा ऐसन हली ना बेटा त 4-4 गो के भोजन कराबा हली बैठा के। तू एकदम सही कही था चाचा। तू कने से आगले रे? हमरा से खेती उती ना हो तो बा, याद रखिया तू जान ले। तोरो बेटा लगा हुआ कि एकदम निकम्मे निकल गेलो का। हमर तो किस्मते फूट गेलो यार, कपार फूट गेली है। तू रे बेटा यहाँ से भाग तो चपला तू तुरते। अरे बेटा तूहू कुछ कर रे, माथा हमर हल्का हो जात, जवान हो जाए थे और निकम्मा नहीं तो घर में बैठल है। तो आओ का ऐसी भोजन चलता है। वाह बेटा तू बोले कौची ही, वो एगो भैंसी खरीद के आई, तो एगो भैंसा खरीदना था हमरो। भैंसा काहे लगी? तो तोर भैंसिया गरमाएगा तो तोर पाल के खियावेगा। और ले आई बेटी चोत पढ़ाई छोड़ के भैंसी खरीद लने। अब हम जाए थे गया, अब उन्हीं से हम बड़ा आदमी बन के आई हो गया जामी तो बड़ा आदमी बन जामी। बड़ा आदमी बनबे कि ना बनबे वो एक हफ्ता के बाद आके मिलिए। अभी जो जो भैंसी के पाल किया ना तो जो के चराओ, जो निकल।